कणकरंगी कथा है मोर खंभन जे रंगन सा रचाई अथम तात जा ताड़ा तंवारनि पिया अखिन जे तरायन मां लुटकन जा तितर भड़को ॾेई उॾामन था बेवफा महबूब जे मिठिन यादुन सां आबाद गलन जे ॻोठ तां उॾरी अची झोल में झिमिया आहिनि लुड़क तॾहिं थोरो इहो अहसास थियो अथम त शायदि रुनो आहियां जा हुनखे पातल हुई ते ज़ंजीर मथे सोचे जा हुनखे पातल हुई ते ज़ंजीर मथे सोचे कल रात बि रोई पियसि तकदीर मथे सोचे रात जी काराण तारनि जी झिरमिर यारनि जा सॾ ज़माने जी डोड़ मिठियूं ॻाल्हियूं तिखी काती मुरकण जा अंदाज़ अखियुनि जी झलक रुगो कंहिंजी हल्की तबसुम ते तराना थी वियासीं ॾुखनि जा ऐं फसाना थी वियासीं असीं अहिड़ा जे हाणे कंहिंखां बि लिखिजी नथा सघूं वक़्त खे बेलगाम घोड़ो चऊं थर जे कंहिं उदास ॻोठ मां सिंगार जी निकिरंदड़ उठ चऊं के हसीन बाह जो मोड़ो चऊं या बदन में दिलि लाइ भड़कंदड़ बाह जो विलोड़ो चऊं पर वक़्त ते को बि फ़र्क़ु कोन थो पवे लगड़ हुजे त लाहे वठूं वक़्तु आ वेंदो हलियो वाहूंदा विया ऐं उतर वरिया पर न वरिया त पिरी न वरिया जे अहसास में ॿुॾी वेंदड़ ही अखियुनि जो जहान अखियुनि जो कसम त किन अखियुनि ते मयारूं ॾे थो इहो चई त अखियुनि ॾिठो पे अखियुनि कुठो पे कुझु न कुझु बि अखियूं असां जूं जिते भटकियूं वरी न भटकियूं अखियूं बि अहिड़ियूं बखियूं असां जूं हेल वरी बि लाड़ पटन में साॻी अंदाज़ सां सारियुनि जा लाबारा थिया ॾांटनि सारियूं बि लुयूं हथ बि वधिया चूंडा बि थिया गाह बि थिया खेटनि ऐं खरनि ते कूंजड़ियूं बि लथियूं किनखे के कण बचा के ख़ाली खथी छंडे घर रवाना थिया शहर जे शॉपिंग सेंटरनि तां ॾाज जा सामान चूड़ियूं ऐं बकल बि विकिरो थिया अजरकूं ऐं खुंबा बि ख़रीद कया विया सेजूं सिबियूं कोरा घड़ा वरिता घोटनि ढकण ई ढकण भॻा मेंदियूं पुछियूं गीच ॻाया लाया सजाया थिया ऐं थियनि पिया ऐं थींदा रहंदा पर असां मां कंहिं बि इहो न ॼातो त कंहिंजी दिलि टुटी कंहिंजा ख़्वाब उजड़िया कंहिंजूं अखियूं रुनियूं कंहिंजा सिंगार सोग बणिया मुंडियुनि खां ख़ाली आङिरियूं कजल बिना नेण सणब बिना सींदूं वीरान विजूद झुरियल जीअ हिकिड़ो पिरी परे ॿियोरी मथां सीअ असां मां कंहिं बि इहो न ॼातो उताकुनि में मच बि मचनि पिया कचहरियूं बि रचनि पियूं टहक बि उॾरनि पिया ख़ुशियूं बि मल्हाइजनि पियूं असीं इहो सभु ॼाणूं था ऐं कंहिं थरी खेट में ॻायल हमरचे जी होॾ जियां ख़ुशी जी नई लोड में मस्तु आहियूं त जहां खे ॾियो मुबारकूं असीं पिया काहींदा अचूं नवनि सुरनि में गीत ज़िंदगीअ जो ॻाईंदा अचूं नदी तां उरांगूं पाईंदड़ चंड डंड ते लहंदड़ पखी जाम शोरे पुल खे अलविदा कंदड़ सिज हिजाबी निहारूं फणी में फाथल ज़ुल्फ़ अमीर माण्हू जे ॿार लाइ वर्तल रांदीके जीअं रुगो कुझु घड़ियुनि लाइ असांजे अंदर खे सुकून बख़्शनि था अकनि मथां फुलड़ियूं बबरनि मथां बूर पोइ बि पिरी दूर अला पोइ बि पिरी दूर अकेली न्याणी खे ॾाज किथां ॾियां इन ई सोच में ॿुॾल कंहिं ग़रीब माण्हूअ जे थकल ज़हन जहिड़ो मुआशिरो लॻे थो मसरूफ़ वक़्त जे मुख़्तलिफ़ मोड़नि मिंटनि वारियूं मुलाक़ातूं अर्पे सिक खे सेकंड कांटो बनाए छॾियो आहे जेको हिकिड़ी जाइ ते तरसे ई नथो ऐं अलाए छो हाणे चांडोकियूं थोरनि मथां मर्दे नज़र अचनि थियूं रीतूं ऐं प्रीतूं मिटी जे ओट में वक़्त जे कोट में क़ाबू थी वञनि थियूं हिन दौर जदीद दोस्ती ऐं दुश्मनी में को बि फ़र्क़ु कोन रखियो आहे दुश्मनी वारी कावड़ बि कची ऐं कुझु ॾींहं ऐं उॾामदड़ दौर मोहबतुनि खे महीने खनि जे ॼमार मस ॾिनी आहे मिलियो त मेलो मोहबत प्यार खे बि यार कारो बार था सम्झनि ॻिचीअ जे हार खे बि यार कारो बार था सम्झनि अकेलो इश्क थो भटके मुसाफ़िर चंड थो रोए ॾींहं कीअं दिलि हसीननि खे फणीअ में वार था सम्झनि रुगो पियो सूर पंहिंजे जो अकेलो ओटड़ो राॻियां रुगो पियो सूर पंहिंजे जो अकेलो ओटड़ो राॻियां तॾहिं ई लोक वारा मूंखे नंढड़ो ॿार था सम्झनि वञनि था जे कराची के मुसाफ़िर को ॾिसनि गस में त उन ई शहर खे पंहिंजे पिरीअ जो पार था सम्झनि रुगो हिकिड़ो जुड़ियो न आहे ख़बर खाधो घणनि खे आहे रुगो हिकिड़ो जुड़ियो न आहे ख़बर खाधो घणनि खे आहे इश्क जे ज़हर खे माण्हू हीअं जो बार था सम्झनि सो आईना आहे अक्ष जे बाग जा गुल मेहराण जा मोती सिंध जा साथियो इहे आहिनि हाल ऐं इहे आहिनि असां फ़क़ीर मन माण्हुनि जा ख़्याल अंदर जे अखियुनि जी तराई टुटी पई कलम था खणूं जे त कराई टुटे थी ऐं उहो ई साॻियूं पिरीअ जे पार खां उमाणियल न्यापे जहिड़ो कुझु माण्हुनि खे यादि रहंदड़ अलाह जुड़ियो कल्होरो